अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद करदा सारे भरा ठीक होणगे। दोस्तों आ मुर्गा दसो किहड़ी नस्ल दा आ। अज तुहाडा भी तजर्बा चैक करिए ये किहड़ी नस्ल है, नाले इहदा नाम दसो कमेंटां च। इनू ज़रा सबसक्राइब करो। इस चैनल में थले घंटी का निशान तुहानू नज़र आउंदा होएगा, इनू ज़रा दबाओ प्यार मुहब्बत नाल ते इनू ज़्यादा तो ज़्यादा शेयर करो। इनू मुकम्मल वाच करो वीडियो नू ते अगे भी शेयर करो ग्रुपां च। इंशाअल्लाह अगों भी इदां दे मुर्गे लै